नैहर से एलो पहला बार छठी माँ के परब तू केल हे नया नया भौजी तू नैहर से एलो पहला बार छठी माँ के परब तू केल ए नाने अचरक झाड़ के जा ए नाने अचरक झाड़ के जा एलो तो दियरी जा राख जा छठी मैया के अर्घ चढ़ा के जा एलो तो दियरी जा राख जा छठी मैया के अर्घ चढ़ा के जा। पहला छठ करे रखी हो ध्यान हे अभी नहीं तोरा छठ परब के ज्ञान हे भौजी पहला छठ करे रखी हो ध्यान हे अभी नहीं तोरा छठी परब के ज्ञान है छोटा की चाची से भौजी सलाह तुली हो एना नहीं मत हार के जा एना नहीं मत हार के जा एलो तो दियरी जा राख जा छठ मैया के अर्घ चढ़ा के जा एलो तो दियरी जा राख जा छठ मैया के अर्घ चढ़ा के जा। राइटर सूरज भैया रहे विदेश हे ओ तही से नहीं छठी करे के आदेश हे राइटर सूरज भैया रहे विदेश हे ओ तही से नहीं छठी करे के आदेश हे संदीप सुमन से सामान मंगई हो एना ने मुरी हान के जा एना ने मुरी हान के जा एलो तो दियरी जा राख जा छठ मैया के अर्घ चढ़ा के जा एलो तो दियरी जा राख जा छठ मैया के अर्घ चढ़ा के जा। नया नया भौजी तू नैहर से एलो पहला बार छठी माँ के परब तू केल हे नया नया भौजी तू नैहर से एलो पहला बार छठी माँ के परब तू केल एना ने अचरक झाड़ के जा एना ने अचरक झाड़ के जा एलो तो दियरी जा राख जा छठी मैया के अर्घ चढ़ा के जा एलो तो